संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करथव कि आप मन बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो आज हरे सुबह सुबह के टाइम लगभग 7 बजने वाला हे। तो आज मैं सुबह से अपन ब्लॉग के शुरुआत करत हूँ। अउ एती मोर चारू बेटू घलो उठ गई हे, है ना जी? चारू केछे संगवारी मन ला जय जोहार बोल दो। देखा संगवारी हो, मुस्कुरा के चारू जय जोहार बोल दिस ना। तो आज मैं हा टेस्टी टेस्टी में का बनाने वाला हूँ संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहो तो आप मन ला पता चल जाही। तो एती मैं गैस ला कर देत हूँ ऑन। मैं गरम पानी चढ़ाए बर, तो मैं अभी फरा बनाहूँ। लेना है संगवारी हो, पानी में उबालही, ओकर बाद में डालहूँ एमा चावल के आटा। अब एती चारू के खिलौना भी चलने वाला है। चारू, नहीं रोना बेटू, नहीं रो, कुछ नहीं होता। अउ एती मैं पहले झाड़ू लगा लेथूँ, घर ला साफ कर लेथूँ, ओकर बाद चारू ला नीचे उतारबो, काबर कुछ कुछ गिरे रथे संगवारी हो, तो उठा उठा के वो ना मूच में ही डालथे। संगवारी हो, एती मोर चारू बेटू खेले ला लग गिस, है ना जी चारू जी? ई बेटू, मेरी रानी बेटू, आजा मम्मी पापा के पास, आजा, आजा। कहाँ जाएगी ये, कहाँ जाएगी ले? आजा, आजा। एती चलत हे एक सफाई अभियान सुबह सुबह टाइम, अउ बिटिया रानी खेलत हवय। सफाई अभियान चलत हे, फिर झाड़ू पोछा सब लगही, काम वाली बाई टाइप के। देखथन दे, तहूँ ल देखथन, अहू ल देखथन। ये जगह सब फैला के झाड़ू रखे हैं। तो झाड़ू पोछा लगा। वो गरम पानी पकाते हैं। वो दे बदमाश लड़की जात हे, झाड़ू लगात हे ओकर मम्मी तेती। चलो बदमाश बच्चा, उधर चलो, उधर चलो, उधर। ए, तो देखा कैसे हम हाँ, गधा ला मरिहा करत हे ना। समझ नहीं पाते हो। दे ओला, गधा ला। दे। चल इधर आ। खेलियो। खेलन दे ओला। खेलते रहो बेटा अपना। ये का बनात हस तैं जी? मैं बनावत हूँ, कुछ बनावत हूँ। अच्छा, चावल आटा, चावल पिसान, गरम पानी, का बनाथे पता नहीं। खाए जाहन तो खाए तो मिलहीच, तो पता चलिच जी। ये देखो संगवारी हो, एला मैं हा गर्म पानी में कर चुके हूँ और ओकर बाद ये थोड़ा सा ठंडा होन रहा, तेकर बाद ही एला छुए सकथे, काबर बहुत ज़्यादा गर्म है तो हमारा हाथ जल जाही। तब तक मैं एती भिंडी ला काट लेत हूँ। ये देखो, सुबह के टिफिन ले जाए बर चारू के पापा के लिए सब्जी बनाहा। ए, अच्छा से खेलबे ना। देख, एला पकड़िया करते हैं। एती मैं भिंडी ला काट लेथों संगवारी हो। पीछे में देख सकथो मोर पति देव ह का करत हे, व्यायाम करत हे। तो एती मैं एला बना चुके हूँ, फेंट के सान के कर चुके हूँ। अब एला इडली के सांचा में रख दूहूँ भाप के लिए। चलो डालथन। ये देखो, इडली के सांचा में रखते हूँ, कम से कम ना एला 20 मिनट तक ओमा रख के भाप में पकाना है संगवारी हो। तो संगवारी हो, एती मैं एला निकाल ले हवा। तो अब एला मैं हा सूखा मिर्च, एती मैं हा लहसुन और सूखा मिर्च और जी सरसों डाल के एला फ्राई कर लूँगी संगवारी हो। गरम करे बर रख चुके हो संगवारी हो। और एती मोर भिंडी के सब्जी बनत हे, देखो टेस्टी टेस्टी भिंडी सब्जी। अउ एती चारों मन का करत हे, चलो देखथन। ये देखो, ओकर पापा आयरन करहूँ कहत हे, अउ ये करन नहीं देत हे, अपने आयरन ला अपन मुँह में खुसार दे हे। त ऐसे करन ना जी, हाँ जी, आयरन ओकरे में चालू कर देवा, अउ आयरन मारा, आयरन हो जाही। प्लग लगा दे ओकर मुँह में। प्लग लगे, चल। हाँ, मुँह में प्लग ला डाल देवा। ओकर पापा ला परेशान करत हे पूरा आज, ना जी? आज मैं फ्री हूँ, तभी तो ओकर लिए नाश्ता बनात हूँ। अरे देखो एला, ए चारू बेंदरी, एती आ, चला, आजा। मैं डाल देथव जीरा ला, गरम हो चुके हे तेल ह। और मैं सब्जी ला भी चला लेथव एक बार। थोड़ा डाल देथव, हमर पास कड़ी पत्ता भी नहीं है, तो कहाँ से कड़ी पत्ता डालों? सिंपल ऐसे ही डाल देथव, फ्राई कर देथव। एक हाथ से दो काम होथे, एती भी बनाथव अउ एला भी बनाथव संगवारी। एला अब एला कम से कम 5-10 मिनट इसमें पकाना है। पापा जात हे, कल कोई हावे ते दूध लेके आए संगवारी, चलो देखथन। का दिन से? ये देखो, ओकर कोई जान पहचान के संगवारी में दूध लेके आथे, ये देखो, दूध रखे डब्बा में। चले बेचारू के पापा। दूध लेके आनी चाहिए, दूध पिएगी? हाँ, दूध पिएगी चारू, दूध पिएगी? दिखा दे। मोर फरा रोटी हा, तो अब टेस्टी टेस्टी फरा रोटी खाथन। अब एकर लिए मोला पीसे बर लागही टमाटर के चटनी। संगवारी हो, चारू ला का खेले बर मिलिस हे, देखो, मच्छर मारे वाला बैट से खेलत हे, हाँ, बैडमिंटन से। एला कहता टाइम सुबह से 6 बजे। संगवारी हो, मैं ए साल करवा चौथ के उपास नहीं रहे हों, अउ काबर नहीं रहे हों, काबर कि चारू छोटे हे करके, एकर पापा हमला करके बोलथे, ओकर वजह से मैं उपास नहीं रहे हों संगवारी हो। अगले साल ला रहिहा, जो भी उपास रहना है, अउ तब ला चारू ला 1 साल के हो जाए रही। अभी छोटे हे चारू हो, ओकरे बा एकर पापा, मैं तो रहिहा करके बोलतेच रहे, हाँ, मैं रहिहाच कहत रहे, लेकिन एकर पापा रहनेच नहीं दिसे मोला। उपास मत रह कहिसे, अगले साल ला रहिबे कहिसे, ओकरे वजह से अब ना अगले साल रहिहा उपास, ए साल नहीं रहूँ। कैसे चारू? चारू। आ। किसको बुला रही है चारू? किसको बुला रही है? किसको बुला रही है? आ। आ बोल। आ। आ। ऐसे कर दे, मुंह को बजा दे। देखे संगवारी, घूमू जाए के नाम आ जाए। चल घर घूमू जाबा। चला, चला, घूमू जाबा। चल, लाइट कोल ही। लाइट नहीं संगवारी हो, लगभग 1 घंटा हो जाही, लाइट कट चुके हे। तो चल, चल घूमू जाबो, घूमू। चल ना, चला। ये ब्रश, किसका ब्रश है ये? चारू ब्रश करती है। ये देखो, चारू के लिए अलग से ब्रश। ये चारू हो ना, जब हम ब्रश करथन ना, ते रोथे, ओकरे बर अलग से कल ही ब्रश निकाल के रखे हूँ। ई नाकू नाकू निकल रहे हैं चारू का, नाकू नाकू निकल रहे हैं चारू का। घूमू जाएंगे? घूमू, घूमू। घूमू, घूमू। घूमू, घूमू। चल, खड़े होते। बस पीछे जाना है उसको। फिर आगे जाएगी। अच्छा। बस आँख ऐसे तो संगवारी हो, आज बादल कर रहिसे अउ बहुत ही ज़्यादा झमाझम टाइप के पानी गिरत रहिसे अउ मैं बारिश के आनंद लेत हौं संगवारी हो। देखा तो मैं हा पानी में खड़े हौं अउ पानी के साथ खेलत रहें, बहुत मज़ा आत रहिसे। अउ देखो पानी ला, कितना ज़्यादा पानी गिरत हे तेला। तो संगवारी हो, एती शाम के टाइम में अउ हमन आ गे हन डॉक्टर के पास चारू ला लेके, काबर कि चारू ला हो गे हे सर्दी संगवारी हो, तो हमन डॉक्टर के पास आना। एती चारू ला सेकाई करे के लिए अंदर लेके आ रहिस संगवारी हो, बट लाइट नहीं रहिसे अउ दवाई ला डाल चुके रहिसे, तो हमन ला बहुत वेट करना पड़िस, लेकिन काम तो होइसेच नहीं, फिर भी हमन ओ जगह खड़े रहेन आधा एक घंटा ला। एती आके कहत हे कि लाइट नहीं है करके। अउ एती चारू के पापा ह चारू ला खिलात रहिसे, दोनों कोई मस्ती करत रहिसे बैठे बैठे, अउ मैं बनात रहें एती वीडियो। चारू अउ चारू के पापा साथ में रहिथे त हमन ला कितना ज़्यादा अच्छा लगथे, बहुत अच्छा लगथे जब चारू के पापा साथ में रहिथे। अउ एती चारू के पापा ओला पहनात हे जूती ला, बार बार ओह जूता ला निकाल देथे संगवारी हो। तो आप मन ला हमर वीडियो कैसे लगिस संगवारी हो, कमेंट में बताहू, अउ हमर वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करे बर झन भुलाहू संगवारी हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।